दुनिया कर लोग मन कर लगे ओ गो का के लेके अलग उद्धार के लेके अलग। उद्धार का ले दरकार रहे प्रियो? एहे ले दरकार रहे कि पूरा मनुआ जाइत जे, रोमी कर किताब बताएला कि पूरा मानव जाइत जे ओ गो पाप में पड़ल रहे। बाइबल कहला कि कोई भी धर्मी नहीं रहे और एक भी धर्मी न खाए संसार में, चाहे वो छोटे व्यक्ति हो, चाहे ऊपरे लेवल कर व्यक्ति हो, चाहे धनी हो, चाहे गरीब हो। बाइबल साफ साफ बताला कि एक भी व्यक्ति मने का न खाए, वो मने धर्मी न खाए, काल की सब कोई पाप के हैं। वह चले परमेश्वर से मिले नहीं सकत रहे, परमेश्वर से भेंट करे नहीं सकत रहे, परमेश्वर से मिले नामुमकिन रहे। ओहाय ले हमनी मन के उद्धार कर जरूरत रहे। हालेलुया, हालेलुया! यीशु मसीह आज से 2000 साल पहले जो आए रहे, वो हमार लगिन एक भेंट के लिए क्या अलग परमेश्वर से। वो का भेंट रहे? वो उद्धार कर भेंट रहे। और हमने एक वचन के हमें देखो हमने यहाँ मत्ती 1:21, जेके मैं रौरे मन जगह पढ़ दिलो, फिर से मैं पढ़े चाहूना। वह पुत्र जनेगी और तू उसका नाम यीशु रखना, क्योंकि वह अपने लोगों का उनके पापों से उद्धार करेगा। और यह साफ साफ बताया कि यीशु मसीह यह मकसद से आ रहे ताकि हर कोई जो उद्धार के देखबे, पाप क्षमा के देखबे। उद्धार का दूसरा मने है कि पाप क्षमा, जे कि संसार में एखनो तक नहीं रहे और संसार में एखनो तक बहुत सारे लोग मने पाप क्षमा कर बीच बारे में नहीं जाने ना। वही चढ़ेले उमन के व्यभिचार कुछ भी नहीं लगेला। व्यभिचार मजा है के सिगरेट पिए मजा है के, हाँ, मंगरी में भट्टी में जाए मजा है के और ऐश करे मजा है के। यह संसार कर लेकिन परिभाषा है के, लेकिन बाइबल के अनुसार उसे न के। बाइबल के अनुसार ऐसे है कि जितना कोई अपन शरीर के जो है घात करोथन, अपन शरीर के नष्ट करोथन, चाहे किसी भी हालत में, वो सारे चीज पाप है के परमेश्वर के जे हमें मने आज्ञा के अनुसार नखी, वो पाप है के। और बाइबल बताला संसार के हर व्यक्ति पाप में है। वहाँ ले उद्धार के जरूरत रहे और उद्धार सिर्फ और सिर्फ यीशु मसीह हमारे बीच में लेके आला। हालेलुया! यीशु मसीह के स्टेटमेंट रहे। यीशु मसीह स्वयं कहला, अगर हमें यूहन्ना 12:47 में देखिला, सब कोई मोर पीछे पड़बा। अगर कोई नोट करो तो कर सकला। 12:47, सब कोई मोर पीछे पड़बा जोर से। यदि कोई मेरी बातें सुनकर ना माने तो मैं उसे दोषी नहीं ठहराता, क्योंकि मैं जगत को दोषी ठहराने के लिए नहीं, दोषी ठहराने के लिए नहीं, परंतु जगत का उद्धार करने के लिए आया हूं। हालेलुया, हालेलुया! यीशु मसीह स्वयं कहला कि मोए जगत के उद्धार करे कर लगिन आलो कह के कहला। हालेलुया! यीशु मसीह ही पहला वो व्यक्ति रहे, पहला वो जो परमेश्वर के द्वारा भेजा गया व्यक्ति रहे जे उद्धार लेके आलक, हमर मनवा जाति कर लगिन पाप से मुक्ति लेके आलक, उद्धार के लेके आलक। हालेलुया! कहाँ जाबे? और प्रेरित मने ये बात के वो मन भी गवाही देवे ना। प्रेरित मने मेरा औरे मन के लेकिन पढ़ देबो, सब कोई मोर पीछे पढ़वा। प्रेरित 4:12 वचन, सब कोई हमें उन्हें पढ़ो। और किसी दूसरे के द्वारा उद्धार नहीं। हालेलुया! प्रेरित बनकर बात क्या हमें सुनोती। प्रेरित मने कहा कहले यीशु के बारे में? और किसी दूसरे के द्वारा उद्धार नहीं, क्योंकि स्वर्ग के नीचे मनुष्यों में और कोई दूसरा नाम नहीं दिया गया जिसके द्वारा हम उद्धार पाए। हालेलुया, हालेलुया! तो दुनिया के कोनो कोना में घूम। उद्धार पावे कर लगी। लेकिन बाइबिल बताला, उद्धार ही बाइबिल के भीतर है। का लिखी? बाइबिल साफ साफ बताला, यीशु समाचार साफ साफ बताला कि केकरो द्वारा उद्धार न के। आज से 2000 साल पहले जब यीशु मसीह हमार जगनालक, वो परमेश्वर जे हमने के देवे चाहत रहे उद्धार, वो उद्धार कर भेंट के लेके अलग। हालेलुया! आज रौरे मन के रिसीव करके बाइबल बताला, जे कोई यीशु पर विश्वास करी और बपतिस्मा लेवी, ओकर उद्धार है के बाइबल कहला। हालेलुया! बाइबल साफ साफ बताला, जे कोई भी अपन पाप के मान ली, चाहे वो पाप कितनो भी, कितनो भी रंग कर क्यों ना होई, वो पाप चाहे कितनो भी पुराना होई, वो पाप चाहे कितनो भी होई, किसी प्रकार के पाप क्यों ना हो, अगर अपन पाप के हमें मने मान लेवीला, बोले बाइबल हमके साफ साफ बताला, उद्धार तोर लगिन है। हालेलुया! यीशु मसीह का लहू रौरे कर पाप के धोए के लगे सक्षम है। काल की ई मोनी कहो तो ई धर्मशास्त्र बाइबल कहेला कि यीशु मसीह हमनी मन के उद्धार देवे के लगे ना रहे। हालेलुया! उद्धार कोनो दुकान में नहीं पाबा और उद्धार के किने के लगिन तोहरे मन के जरूरत नखे। उद्धार कोनो दुकान में नहीं मिली, कोनो बाजार में नहीं मिली, कोनो जगह नहीं मिली, लेकिन उद्धार बाइबल के भीतर है और इकर लगिन तो के पैसा देवे के जरूरत नखे, इकर लगिन तो के धर्म कर्म करे के जरूरत नखे, इकर लगिन तो के लंबी से लंबी आयु कर कामना करे के जरूरत नखे। इकर लगी सिर्फ एगो चीज करे के, इकर लगी सिर्फ विश्वास करे के और अपन पाप के मान लेवे के। हालेलुया, हालेलुया! आज यीशु मसीह हमनी मन के जब इस संसार में अलग, परमेश्वर कर उद्धार के लिए किया लाख। हालेलुया!